क्या लागे मेरा सतनाम श्री वाहिगुरु, सतनाम श्री वाहिगुरु। सलोक मिलाती जा धन गुरु अमरदास साहिब जियो, सफल आपकी सेवा कयो मेल सदाई। सजन मिले सजना जिन सतगुर नाल प्यार, सजन मिले सजना जिन सतगुर नाल प्यार। मिल प्रीतम तिनी दे आया सच्चे प्रेम प्यार। मन ही ते मन मानिया गुर के शब्द अपार। यो सजन मिले ना विछड़े जे आप मिले करतार। सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि। गुरु सत्कार साध संगत जी बाणी आहे टी पातशाही धन गुरु अमरदास साहिब। सजन मिले सजना जिन सतगुरु नाल प्यार। जियां कोई संगति दातार सां अची मिलंदो आहे, जियां गुरु जो प्यारो गुरु जो सेवक दातार जे दर ते अची करे एतिरो ख़ुशि थींदो आहे ॼण त पंहिंजे माता पिता सां अची मिलियो आहे, ॼण त पंहिंजे गुरु सां अची मिलियो आहे। उनजी शेवा कंदे उनजो दर्शन कंदे एतिरो मन ख़ुशि थींदो आहे, एतिरो मन ख़ुशि थींदो आहे। उनखे लॻंदो आहे कि मां पंहिंजे माता पिता जे घर वेही करे शेवा कयां थो। शब्द आहे सजण मिले सजना। जीअं गुरु सां गुरु मिलंदो आहे, ठीक उन आधार ते संगत बि जंहिं महिल गुरु सां मिले थी, छा बख़्शो सतगुरु नाल प्यार। केॾो प्यार बख़्शिश थींदो आहे, केतिरी रहमत बख़्शिश थींदी आहे। मिल प्रीतम तिनी दे आया, जेको दातार जे दर ते अची करे ख़ुशी मनाए, ख़ुशि थिए, ख़ुशी थी करे शेवा करे, त गुरु महाराजन बख़्शिश कयो कि मिल प्रीतम तिनी दे आया। सच्चे प्रेम प्यार उहो ई असल में प्रेम आहे, उहो ई सच्ची सिक आहे, उहा ई सच्ची शेवा आहे जेको दातार जे दर ते अची करे ख़ुशी मनाए ऐं ख़ुशि थी करे शेवा करे। मन ही ते मन मानिया गुर के शब्द वपार। मन केतिरो बि असांखे चवंदो कि न तूं कलयुग जा आधार ते, तूं कलयुग जा कर्म कर, पर मन खे असां मारे के मन खे मज़बूत करे अगरि असां दातार जे दर ते पहुचूं था, इहो असांजो नसीब आहे, इहा असांखे ख़ुशी जी ॻाल्हि आहे। आखिरी बाणी गुरु महाराज ने शब्द बख़्शिश कयो, ए सजण मिले ना विछड़े ए आप मिले कर। तूं पंहिंजे स्वार्थ लाइ, पंहिंजे जीवन लाइ गुरू खां सभु की घुर, लेकिन हिकिड़ी अरदास रोज़ कंदो कर कि विछड़े दातार तुंहिंजो दर मुंहिंजे जीवन खां परे न थिए। मां कॾहिं तुंहिंजे दर खां परे न थियां, मुंहिंजो जीवन हमेशह तुंहिंजी शेवा सां जुड़ियल पियो हुजे। बोल गुरु नानक देव की जय, साची दरबार साहिब की ओंकार सतनाम।